ढेरा दिन होई गईल तोसे मिलाना कईल मौका बाबरी यारी भैया बाहर बगईल। हाँ हाँ ढेरा दिन होई गईल तोसे मिलाना कईल मौका बाबरी यारी भैया बाहर बगईल। सुना खोली के रखब गेट याराऊ पी के टोटल सिगरेट आई हराती में करे भेंट याराऊ पी के टोटल सिगरेट आई हराती में करे भेंट। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रात भर मजाली हो जे न मन करी पलंग पर सुता के चाहे पाजा में भारी। रात भर मजाली हो जे न मन करी पलंग पर सुता के चाहे पाजा में भारी। जल्दी करा ना हो याराऊ पी के टोटल सिगरेट आई हराती में करे भेंट याराऊ पी के टोटल सिगरेट आई हराती में करे भेंट। बाबूलाल बिहारी बात याद के धाला राइटर सुबोध संगे पालन मिल काला। बाबूलाल बिहारी बतिया याद के धाला राइटर सुबोध संगे पालन मिल काला। हमारा खातिर ले लिया चॉकलेट याराऊ पी के टोटल सिगरेट आई हराती में करे भेंट याराऊ पी के टोटल सिगरेट आई हराती में करे भेंट। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।